व्यामासि जथानाः सर्वमिज्जगदयक्ष्मग्गुं सुमना असत अधियावोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखाका अहेश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः पराशुभ असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जे चैनग्गो रुद्रा अभितो दिक्षुशरिताः सहस्रसो वैखाग्गुंहेड इमहे असौजो वसर्पति नीलग्रीवो मंगोपा अदृशरन्नुदातिना नमोस्तु नीलग्रीवाजे अस्या शतवानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वानस्त्वमुभयो राज्ञोर्जाम्मा जाश्चते हस्त इखवः पितरं मोदमातरं मानः प्रियस्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखिमानो गोकुमानो अस्वे कुरीरिखा सदा वितवाहवामहे हरिः ॐ ॐ मृत्युञ्जय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरा व्याधि पीडितं कर्म बन्धनै गंगा तरंगरमणीय